प्राणमहारोद्यमे हेरा निर्मित धूम्रलोचनवते हे चण्डमुण्डार्दिनी निशेषकृत रक्तबीजधनुजे नित्ये निशुम्भावहे सुम्बध्वंसिनि संहरासु दुरितो दुर्गे नमस्ते अंबिके देवता सर्वमागिलाण्डकोटिर्भणालिका स्कान्दप्रिया स्कान्दमाश्रावजा वन्दे सिन्दूरकान्तिं सर्वविघ्नफलम् श्रीमयूरादिरूढम् षट्वक्रम् देवनाथम् मधुविपुतनजावल्लभम् द्वादशाक्षम् शक्तिम् बाणम् कृपाणम् ध्वजमपि जगता चाभयम् सव्यहस्तैः चापम् वज्रम् सरोजम् कटकमपि वरम् शूलमन्येर्दधानम् गानापद्यमाश्रावजा शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो